नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत करूं। दोस्तों, आज आपने बात सुणावांला, जो भी विधाता इण कर्मों रे मो लेख लिख दे, इण नसीब रे मो, इण मुकद्दर रे मो जो भी परमात्मा लिख लेवे नी, वे तो पूरा होणा हीज है। तो आज आपने जो बात सुणावांला, वा बात है एक विद्वान जो आपरे पुत्र रा भाग्य बदलना चावता, लेकिन जो विधाता रे लिखोड़ा हा, वे लेख पूरा ही होया। लाख कोशिश करी, लेकिन वे भाग्य बदल नी सक्या। आपरे बेटे ने परणान लायो और उण बेटे री बहू ने छोड़ी और दोबारा ब्याव उणी लड़की रे हाथे करवाणो पड़्यो। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और जका भी मेहमान पहली बार पधार्या हो तो इण वीडियो ने लाइक कर दीजो, शेयर कर दीजो और चैनल ने जरूर सब्सक्राइब कर और घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। तो केवे, अरे! जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। कोई। भले मनक लिखियो है। हवे। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। कोई। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। होय। बस। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। होय। जो भी कर्मों रे मो लेख लिख दिया है, नसीब रे मो जका आंकड़ा लिख दिया है, हवे। तो उणे मो न तो राई घटे और न तिल बधे। हवे। वे तो पूरा होणा हीज है। हाँ हो। और एक भजन रे मो के, कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। पड़ी रेख पत्थर पे भायों, वा धोवा सो मिट नहीं जावे। जावे। आवे सा। तो देखो, एक काशी रे मो, हवे। बहुत ही पुराने समय री बात है। हाँ हो। काशी रे मो एक बहुत ही बड़ा है जको ज्योतिषी पंडित जी रेवे। हवे। बहुत बड़ा विद्वान। हाँ हो। और हाथ देख एन धकले री कर्मा रेख बता दे। और तीन ही कालों रा जानकार। हवे। भूतकाल, हाँ हो। भविष्य काल, हवे। और वर्तमान काल। हाँ हो। भूतकाल किने के, अतीत किने के, जको समय बीतोड़ो वे, हवे। जको समय आपे भोग दियो है, वो समय निकल गयो है, हवे। उणे के भूतकाल। हाँ हो। और भविष्य काल किने के, जको समय अपनो आवणो है, हवे। उणे के भविष्य काल। हाँ हो। और वर्तमान काल के जको अपनो समय अब सले। सले है। हाँ हो। तो बहुत बड़ा ज्योतिषी हा, हवे। महान पंडित जी हा, हाँ। और नाम हो गंगासार्य जी। हवे। गंगासार्य जी बहुत बड़ा विद्वान पंडित हा। एन कोई भी गांव रो मिनख गंगासार्य जी कने आवता। हवे। एन वोरो जीवणो हाथ देख एन पूरो पूरो भाग्य बता देता। हवे। बहुत बड़ा जानकार हा। हाँ हो। अब देखो गंगासार्य जी जकी बात बताई नी, हाँ हो। उण बात रे मो तो भले मीन न मेक रो ही फर्क नी आवे। अरे। तो गांव रे मो लोग बहुत महापुरुष रे नामू गंगासार्य ने जानता। हवे। पण खैर, जको अच्छो काम कोई करे, हवे। और उणी ख्याति तो आपरे गांव में ही नी, अरे। बहुत दूर दूर तक जाती रहे। हवे। एक भजन रे मो केवड़ो है। हवे। संत हुआ तो क्या हुआ, आहो। सौंदिस फूली नहीं बास। बास। संत हुआ तो क्या हुआ, सौंदिस फूली नहीं बास। बास। हिरदा में बीज कुबद भरियो, पसे करे उगण री आस। आस। होवे सा। अगर पेट रे मो कुबद रो बीज वे, तो पसे जको उणी ख्याति कदी फैले नी। ना हो। दिनों दिन उणी है जको पेसाण घटती जाई। ना होए। और जको है जको हृदय रे मो हृदय साफ वे और सच्चे हृदय हूँ काम करे, बाटा नी राखे, तो उणरी ख्याति सदैव मिनखों तक पूगती ही रेवे। अब गंगासारी जी ने सब लोग है जको आखती पाखती 12-12 कोस तक तो है बचियो बचियो जोणे। ओए। कोई भी छोटो मोटो काम पड़े, हाँ। है किणी है जको जिंदगी रो सवाल वे, ओहो। वे जान गंगासारी जी ने बुलावे। ओए। और गंगासारी जी ऊपर कोई नी बता सके। ओए, जियो घणा। अब देखो, गंगासारी जी रे एक ही बेटो हो। ओए। एन वो बेटो जिण समय में 15-16 साल रो हो जावे। ओए। एन उण लड़के रे मो थोड़ी थोड़ी हमझ वापण ढूकी। ओहो। अब उण लड़के रे मो हमझ वापण ढूकी, उणने ठा पड़ण ढूको कि अपणे पिताजी बहुत बड़ा ज्योतिषी है। ओए। एन बहुत बड़ा इण बात रा जाणकार है। आहो। एन मिनख है जको दूर दूर हूँ पिताजी कने हाथ दिखावण ने आवे, पूछण ने आवे। हाँ, हाँ। और पिताजी जके रो हाथ देखन केवे, ओहो। उणने तो है जको बेड़ा पार हो जावे। अरे। तो एक दिन रो समायोग है, एन उण लड़के कह्यो, पिताजी। अरे। थे हर मिनख रो हाथ देखो, आहो। हर मिनख री समस्या रो समाधान करो। आहो। तो पिताजी, मैं ही आपरो बेटो हूँ, पुत्र हूँ, ननकियो हूँ। आहो। तो आप मारो ही हाथ देखो कनी। आहो। मारो ही हाथ देख, एन आप है जको मारो भाग्य देखो, मारो भाग्य केड़ो है। आहो। किण प्रकार हूँ ओ मारो भाग्य लिखोड़ो है। ओए। वाह भाई, अब देखो, जिण समय में लड़के आ बात करी, ओए। एन उणे जको ज्योतिषी मन रे मो विचार देख्यो के भाई पुत्र, थू हाल तक तो छोटो है। अरे। थू हाल तक छोटो है, थने अजे बराबर हमझ है नी। हाँ। और जिण समय में तू हमझण ढूक जाई। ओए। तो थारो भाग्य मैं जरूर देखूं। आहो। हुआ भाई, लड़के ने आ बात करी, लड़के देख्यो हुआ कीं कोनी। पिताजी मारो भाग्य पसे देखी तो कोई बात नी। आहो। और पिताजी आपरे बेटे ने कह्यो, पुत्र, ओए। हाल तक मैं थारो भाग्य देखूं, उण स्थिति में तू है नहीं। आहो। थारो भी भाग मैं जरूर देखूं, ओए। पण थोड़ा दिन तू ठहर जा। आहो। एक दिन तो आपरे पुत्र ने यो के, ए जको मन रे मो नेसो करवा दियो। ओए। पर देखो तो खरी। ओए। अड़ने तो 12 महीना 2 साल बितान एक दिन पुत्र भळे बात कर दी। हाँ। कह्यो पिताजी। ओए। बड़ी बड़ी दूर हूँ गांव गांव मिनख आपरे कने हाथ बतावण ने आवे। ओए। आपरो भाग्य भविष्य दिखावण ने वास्ते आवे। ओए। और आप है जको मारो हाथ देख ने मारो भाग्य बता दो। अरे। तो वो समय नी आयो। हाँ, हाँ। मारे हाथ देखणे रो। अरे। और मारो भी हाथ देखो। आहो। अब पंडित जी मन रे मो विचार देख्यो। ओए। आज है जको मारे पुत्र रो है जको भाग्य मैं देख ही लूं। ओहो। पंडित जी कहूं कीनो, पुत्र तो घरे हो कोनी। ओहो। स्कूल पाठशाला रे मो पढ़ने वास्ते गयोड़ो। अरे। और पंडित जी आपरे पुत्र रो भाग्य देख लियो। ओहो। जिण समय रे मो आपरे पुत्र रो भाग्य देख्यो, उणे मो पंडित जी ने ठा पड़्यो और पंडित जी माथो ठणक्यो। ओए। उणे भाग्य रे मो कहूं लिखोड़ो ओहो। के ओ लड़को जिण समय रे मो बड़ो होई। ओए। और इणो ब्याव एक है जको मसुआरे री बेटी हो जाई। ओहो। मसुआरा कुण वे? जका नदी रे किनारे नाव खेवे। ओए। और जको मछियों पकड़ पकड़ लावे, बाजार रे मो मछी बेचे। ओए। ओ काम करे। ओहो। उण मसुआरे री बेटी हूँ उणे जको पंडित जी लड़के रा लेख लिख्योड़ा। ओए। गंगासारी जी मन रे में विचार कियो रे, राम राम जीतुआ, थारा भला वे थारा। आहो। गांव हेंग रा मैं लेख देखूं। आहो। मारा भाग्य पढ़ूं। आहो। कर्मा रेख देखूं। ओए। एन एड़ो माड़ो भाग्य तो किणो ही लिखोड़ो हो को नी। जेड़ो मारे बेटे रो लिखोड़ो। आहो। पर देखो, ओ काम मैं होवण नी दूं। ओए। मैं मिनकों रा भाग्य पढ़ तो सकूं। आहो। तो कईं मारे पुत्र रो भाग्य मैं बदल नी सकूं। ओहो। एन गंगासारी जी मन में विचार कियो, वो न मती वो। अरे। मारे पुत्र रो भाग्य मैं बदल दूं। ओए। भाग्य मैं चेंज कर दूं। ओहो। वो भाग्य मैं रेवण दूं ही नी। ना। और भले देखो देखो नी, वा लड़की किणी बेटी वेला, किए गांव रे मो जन्म लेला, ओए। कईं उण लड़की रो नाम वेला। ओहो। एन उण लड़की ने मैं जीवती छोड़ूं को नी। नी। अब देखो, उण सोपड़ी रे मो देखणो हुरू कियो है। आहो। यूं तो उण मसुआरे रो नाम लिखियोड़ो। आहो। पंडित जी उणे मो है जको देखे है, तो मसुआरे री पेसोण पड़ी। ओए। एन लड़की रो नाम चांदनी बावड़ियो। ओहो। चांदनी नाम री लड़की है। ओए। उणे हाथे इण लड़के रो ब्याव हुई। ओहो। और फलाणे फलाणे गांव रे मोय फलाणी जगह उणो घर है। ओए। गंगासारी जी मन में विचार देखियो रे, टेम माथे उण लड़की ने खत्म कर दो। ओहो। उण लड़की ने खत्म करो जणो पसे मारे पुत्र रो वो भाग्य बदल जाई। ओहो। एन पसे मारे पुत्र रो हगपण मैं बीजी जगह करूं। हाँ। और एक है जको मारे दोई रो गनात देखूं, पकटी है जको पंडित जी रो घर देखूं। अरे। उठे जार मारे पुत्र रो हगपण कर देऊं। ओहो। अब है जको गंगासारी जी यूं मन रे मो विचार कियो है। ओहो। एन घरूं है जको आपरे पत्नी ने कह रवाने हो गया। ओए। अब बेवतो, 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 जको है जको लेख रे मो लिखोड़ा। हाँ, हाँ। उणी मसुआरे रे घर रे कने उण जावण ढूका न पूछियो रे, ओ नोम है न वो मसुआरो अठे रेवे? ओए। कणी कह दियो। हाँ, हाँ। बिल्कुल होमे घर है जको थे को जके मसुआरे रो घर होमलो ईज है। ओहो। तो पंडित जी मन में विचार देखियो, ओ ई घर वे तो मैं उठे जाऊं। ओहो। पंडित जी उणे घरे गया। हाँ। घरे जान, अब पंडित जी ने उण मसुआरे देखते ओळख लिया। ओहो। ओ, ए तो अपने पड़ोसी गांव रा पंडित जी है। ओए। ए बहुत बड़ा जानकार है। अरे। अपने तो कदी ओ पंडित जी हूँ काम पड़ियो। पड़ियो नी। अरे। पण ओरी ख्याति अपने तक पुगोड़ी है। ओहो। एन और ए जको जका करतब करे है, इणे बारे में आप जाणो हो। ओहो। पंडित जी बहुत बड़ा जानकार है, भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान काल तीन ही देख ले। ओहो। क्यों नी अपने आज घरे आवड़ा। ओहो। एन आज पंडित जी ने लड़की रा लेख पूछ लो। अरे। एड़ो मसुआरे रे मन रे मो आयो। पंडित जी आया, पंडित जी ने कहो, पंडित जी हेठा बो और मारे जको 4 महीना एक लड़की जन्म लियो है। ना भाई। उण लड़की रा भाग्य देखना। ना हो। पंडित जी कया, देख ले। ना हो। अबे जको पंडित जी देख न कहो, थारे लड़की रो नाम चांदनी है। ना हो। के हाँ सा, मारे लड़की रो नाम चांदनी है। अरे। अच्छा, चांदनी है थारे लड़की रो नाम। पंडित जी मन में विचार कियो, आ ई लड़की जिण समय रे मो 16, 17, 18 साल री होई। आहो। एन उण दने जको मारे लड़के रे हाथे इणो ब्याह होई। आहो। एन मारे उण बच्चे रा भाग्य बदलण सारू उण लड़की ने मारनी बहुत जरूरी है। आहो। एन आपे अठे जको भाग्य देखण ने आया, लड़की री हत्या कर देवो। आहो। तो आपे पापी हो जाओ। ओए। और मनकों री दृष्टि रे मो अपनो हड़को लागी। आहो। मिनख अपनी हंसी करी। ओए। इण वास्ते कोई न कोई स्कीम करो। आहो। कोई न कोई योजना बनाओ। ओए। और योजना बनाओ, और योजना रे मो अगर सफल वे गया, हाँ। तो आपे जको अपना लेख बदल लिया समझो। अरे। वाह भाई, योजना केड़ी बनाई? आहो। पंडित जी के थोरे लड़की चांदनी रा लेख तो बढ़िया ही लिखियोड़ा है। ओहो। पण जिण समय रे मों आ ब्याव जोगी होई नी। ओहो। जेड़े तक ते जको माँ, बाप, भाई, हेंगों री थोरा पैकड़ बोल जाई। बोल जाई। ओहो। थे हेंग जाता रहो। अरे। क्यों? क्योंकि आ लड़की खोडीले नखतरों री है। अरे। और आपरे घरे रही तो आपरो पूरो परिवार दाव माथे लाग जाई, एन आपरो पूरो परिवार है जको नष्ट हो जाई। अरे। मछुआरो दौड़न पंडित जी रे पगे पड़्यो। ना हो। कहो गंगासारी जी, आप तो वर्तमान भूत भविष्य हेंग बतावो। ना हो। और आपने तो ठा पड़े। ना हो। एड़ो कोई मार्ग बतावो जो हाप ही मर जावे, ए लाठी नी भागे। ना हो। एड़ो कोई बतावो। ना हो। पंडित जी कहो, भाई, थोरे परिवार बसावणो वे तो एक ही रस्तो है। ना हो। इण लड़की ने आप है जको मने दे दो। अरे। क्योंकि मारे लड़की है नी। ओहो। आ लड़की बड़ी हुई नी, बड़ी हुई जिनो परणान पोतान मैं जको घरे मेल द्यूं। अरे। एन मारे लड़की है कोनी, मैं जको पंडित हूँ। ओहो। है ना, लड़की नी है तो थे मोने दे दो। ओए। उण मछुआरे मन में विचार देख्यो, आपरी पत्नी ने कह्यो, देखो, वेल वे जको रे तो फल भले घणा ही लागे। ओए। एन भगवान एक लड़की दीनी है, अपरे लड़का ही है और भले लड़कियां हो जाई। आ खोडीली है। एन पंडित जी के इन लड़की ने मने दे दो। तो क्यों नी आ लड़की है जको पंडित जी ने दे दो। अब घरों सबोई सहमति बणा। ना हो। एन सहमति बणा वा लड़की पंडित जी ने दे दी। ना होए। अबे जको गंगासारी जी उण लड़की ने ले ली। जियो। लेन रवाने वे गया। हाँ। बेतो बेतो मन में विचार देखियो, इने लेन तो जावो हो। ना होए। पण जीवती राखी तो अपने लड़के रे हाथे इनो ब्याव होई। ना हो। इन वास्ते इने तो मार दो। ना हो। पण हाथों कीकर मारो, हाथों मारो तो कोढ़िया हो जाओ। ना हो। गंगासारी जी कहूँ किनो एक लकड़ी रो बक्सो कारीगर कनू बनवायो। ना होए। लकड़ी रो बक्सो बणा और उण चांदनी ने जको बक्से रे मों सुला दी। ना हो। बक्से रे मों सुला निचली साइड में पता दे दिया। ना हो। साइड रे मों पता दे दिया। ना होए। ऊपरली साइड रे मों थोड़ा थोड़ा जको पता दे दिया। ना होए। और माथे वो ढक्कन लगाई दियो। ना हो। ढक्कन लगान उठूं तो गंगासारी जी उण लड़की ने लेन रवाने हो गया। ना हो। बेवतो, बेवतो, बेवतो आगे गंगा नदी आई। ना हो। ए उन्हें जको गंगा नदी रे मों हराई दी। हरा दी। ना हो। अब गंगा नदी रे मों उण पेटी ने हराई है। ना होए। एन मन में विचार देखियो, अब तो आ जिए को नी। नी। ओए। एन अपने जको तेवड़ो काम पूरो वे गयो। वे गयो। ओहो। अपने तो अपने पुत्र रा भाग्य बदलना हा। ओहो। एन गंगासारी जी मन में विचार देखियो, भाई, हर मिनख रा आपे भाग्य पढ़ लो, देख लो, भविष्य पढ़ो। ओए। तो अपने पुत्र रा तो आपे भाग्य बदल भी सको हो। ओहो। एनो आपे आज भाग्य बदल दिया। बदल दिया। ओहो। अब गंगासारी जी अठूं है जको आपरे पासा घरे गया आपरा। ओए। अठीनू वा लड़की। अरे। चांदनी। हाँ। उणे जको बक्से रे मों बेवतो, बेवतो वो बक्सो मछुआरे जको घर हो, गांव हो। न होए। उण गांव 10-12 कोस तक वो पूग गयो। न हो। आगे कोई एक द्राविड़ देश हो। न होए। और उण द्राविड़ देश रे मों वो बक्सो पूग गयो। अरे। उण देश रे मों, उण राज्य रे मों एक निसंतान कोई पंडित जी हा। न होए। और वे पंडित जी स्नान करने वास्ते गंगा रे तट माथे आयोड़ा। अरे। गंगा रे तट माथे स्नान करने आयोड़ा, लकड़ी रे उणे जको बक्से ने आवतो देख्यो। न होए। मन रे मों विचार कियो, भाई, वो बक्सो आवे ने मों वस्तु कहूँ है? ना हो। पण खैर अजी तो वो ए सेठ ही आवे है। ना हाँ। थेट अपने कने आई जेड़े आप स्नान कर दे। कर दे। ना हो। अबे जको पंडित जी दो तीन संबुकियों मारी है। आहो। आप है जको सनान बीजो कर वस्त्र बीजा पहरिया है। हवे। सेंज कीना वस्त्र। आहो। एन आपरे पेरोड़िया वस्त्र धोया है। हवे। जेड़े वो बक्सो हौळे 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 ठेठ कने आय गयो। हवे। वा भाई, वो बक्सो कने आयो, उण बक्से ने बारे काढ़ियो। हवे। बारे काढ़ उणे जको बा लड़की कहूँ घणी जेज उण पाणी रे मों री नी। हाँ। थोड़ी जेज रोती रोती पछे बा मतलब थाक गई। हाँ। उणो गळो सूकण ढूक गयो। अरे। एन पछे बा जको बेहोश होन हूती, नी तो उण रोईजे और नी है जको बा आवाज ही बाहर निकाल सके। ओहो। उण बक्से ने साइड में करन बक्सो खोलियो है, ढकण आगो लियो है। हाँ। पत्ता हटाया है। अरे। एन देखे तो मोंय जको 6 महीना रो बाळ हूतो। ओए। कन्या हूती। आहो। पंडित जी मन में विचार देख्यो रे, आ छोटी सी कन्या है। हवे। 6 महीना री। दूध बिना कन्या बड़ी वे कोनी। हाँ, हाँ। ओ पिण बक्से ने बारे ले लियो। अरे। इने तो भळे न हाई आवे है को नी। नी। ओहो। और का पछे इने जन्म देते ही है जको बक्से रे मों घाली है। हवे। एन मारो मन के हाल तक जी बाळ हाथ ही दियो कोनी। ओहो। पण खैर आ तो दिखण में तो यूं बड़ी लागे, 4-6 महीना री तो है। ओहो। बारे काढ़े तो वा लड़की रा है जको होठ हैंग हूकोड़ा। ओहो। एन धड़कन थोड़ी थोड़ी। अब पंडित जी कहूँ कीनो, उण गंगा रो जळ लियो है। हवे। जळ लेन होठों रे माथे थोड़ो थोड़ो वो उण है जको कन्या रे जळ लगायो। हवे। होठों रे माथे थोड़ो थोड़ो जळ लगायो अन वो पाणी पेट रे मों गयो उण लड़की रे। आहो। एन उण समय रे मों त्राय त्राय बा लड़की रोवण ढूकी। ढूकी। आहो। पंडित जी मन में विचार देख्यो रे भगवान, मैं तो है जको वांझियो हो। आहो। आप है जको संतान तो कई दी कोनी। आहो। एन आज आ लड़की रूप में आप मने संतान दीनी है। ओए। पण दूध बिना तो आ मोटी वे को नी। हे प्रभु, हे सांवरिया, हे ईश्वर, हे परमात्मा, अगर इण लड़की ने आप राजी होन मने दीनी है, ना हो। तो मारे है जको पत्नी रे थणों रे मों दूध आणो चाहिए। ओए। वा भाई, उण लड़की ने लेन वे पंडित जी घरे गया। घरे जान आपरे पत्नी ने कह्यो, आ लड़की अरे। आज अपने भगवान दीनी है। आहो। एन अपने वांझिये रो मेणो भाग गयो। भाग गयो। ओहो। पंडिताइन कह रे, पंडित जी, थे ओ कई कीनो है, ओ पाप लेन आया रा। ओए। एन आ नाम एक बच्ची है, दूध बिना मोटी वे कोनी। हाँ। एन इण वास्ते ओ दूध आपे लाओ कठों? ओए। पंडित जी कह्यो रे, आप होस क्यों करो? आहो। भगवान अगर अपने राजी होन दी है, हाँ। भगवान अपने वाते मेहरबान होया है, तूठवान होया है। अरे। 16 ही श्रृंगार करो, ओए। हनोन हंपाड़ा करो। ओहो। और सूर्य भगवान ने जल चढ़ाओ, पांच अगरबत्ती करो। अरे। प्रार्थना करो, आपरे जको थणों रे मों दूध आवे, सीरो खुल जावे। ना हो। तो भगवान अपने आ बच्ची दीनी है ना, आपे बड़ी करो। ना हो। एन थारे थणों में दूध नी आवे तो पछे पाप तो आपे मोल ले लियो। ले लियो। ओहो। अब पंडिताइन कई कीनो है, स्नान संपाड़ा किया है। ओए। 16 ही श्रृंगार किया है। ओहो। सूर्य भगवान ने जल चढ़ायो है, पांच अगरबत्ती करी है। अरे। एन पाठ करियो है। ओहो। उण लड़की ने जको आपरे खोळे रे मों लीनी है, सूर्य भगवान हूँ प्रार्थना करी है। ओए। उण समय रे मों है जको सैंस हीरो दूध री खुल गई। अरे। एन पंडित जी ने कह्यो, पंडित जी, भगवान री बिल्कुल अपने माथे मेहरबानी हुई है। आहो। एन इण लड़की रे वास्ते मारे थणों में दूध आई गयो। आई गयो। आहो। अब है जको उण लड़की ने दूध सुंगायो है। ओए। है, लड़की आपरे आराम हूँ सोय गी है। अब देखो, छोटो बालक वे। ओए। नी हमजतो वे, वो है जको माँ रे उणिया रे हूँ जड़ तक तो उणने जको एक माँ हूँ दूसरी माँ रे खोळे में दियो वे तो भाई माँ ही है। ओहो। लड़की तो 6 एक महीनों री ही। ओए। उणने तो दूध हूँ काम हो, बाकी तो कई ठा पड़तो कोनी। हाँ, हाँ। वा है जको 1 महीनो होयो, 2 महीना होया, 3 महीना, 4 महीना, 6 महीना, 12 महीना होया। अब है जको लड़की थोड़ी थोड़ी है जको रोटी खावण ढूकी। ओए। करे कोई राबड़ी रांधोड़ी वे पावे तो वा पी ले। आहो। करे कोई दलियो रांधोड़ो वे जीमावे तो वो जीम ले। अरे। होळे होळे जीमणो हुरू कर दियो। आहो। अबे जको उण लड़की ने इण बात रो पतो ही नी कि म्हारे माँ बाप कुण। ओहो। वा लड़की उठे बड़ी होवण ढूकी। अरे। पहला रे समय रे मो केई के जको ब्याव करता नी। हाँ। जणो 35 साल अन 40-40 साल रा होता नी, जणो ब्याव कर लेता। अरे। वो एक समय अलग हो। अड़ने गंगासारी जी रो वो पुत्र पाठशाला रे मो जावे, पढ़ाई करे। अरे। ए जको वो पुत्र अड़ने 30 एक साल रो वेग्यो। ओहो। एन अड़ने आ कन्या 15-16 साल री वेगी। अरे। वा भाई, एक दिन पिताजी, उणे जको सांदनी रे पिताजी बैठो बैठो आपरे पत्नी ने, पंडिताई ने बात करी। ओए। अपणे आ लड़की अब बड़ी होण ढूकी है। ओहो। एन कठी है जको हरीको कोई गनात वे। ओहो। कोई है जको अच्छा पंडित वे। हाँ। उठे जान इण लड़की रो हगपण कर दो। अरे। इण कन्या ने परणान घरे तो मेलणी है। हाँ, हाँ। आपणे भगवान ओ सौभाग्य दियो है कि भाई आपणे वांझिये रो मेणो भाग्यो। अरे। और बैठा बैठा आपस में बात करे, आ लड़की बा बात सुणे। अरे। अबे जको उण सांदनी री माँ कह्यो, भगवान गंगा रे मो भेजी तो ई लड़की तो भेजी। ओहो। एने जको सूर्य भगवान ऊं प्रार्थना करी, म्हारे सीरों खुल गई। ओहो। एन आ लड़की तो अपणे वास्ते ही। अरे। अबे जको लड़की माँ ने कह्यो, माँ, कई बात करे थू, थे मने जन्म को दियो? ओहो। अब घणो हठ कियो जणो माँ कह दियो, बेटा, मैं थने जन्म नी दियो। अरे। क्योंकि मैं तो निसंतान हाँ। ओहो। भगवान ऊं रोज प्रार्थना करता, प्रभु मोने जको एकाधी संतान दो। अरे। एक दिन थारे पिताजी गंगा तट माथे स्नान करने गियोड़ा। ओहो। एन एक लकड़ी रे पेटी रे मो कन्या आवती देखी, बारे काढ़ लाई, मने तो विश्वास हो कोनी कि म्हारे दूध आई। ओहो। एन मैं जको 16 ही श्रृंगार कर, हिनाना पाड़ा कर सूर्य भगवान ऊं प्रार्थना करी, ओए। दूध आई गयो, थने दूध सुंगायो अन थने मैं बड़ी करी है। ओहो। अब थू बेटी तो म्हारी है। हाँ। उण सांदनी कह्यो, माँ, बेटी तो मैं आपरी हूँ, ओहो। पण देखो, मने जन्म देन म्हारे माँ बापे कितो म्हारे हाथे अन्याय कियो। अरे। उणे हाथे माँ बापे कई अन्याय नी कीनो, हाँ। वारे हाथे तो कोई धोखो होयो। अरे। बा मसुआरे री लड़की ही। हाँ। आज बा लड़की ने पतो नी कि भाई मैं मसुआरे री एक बेटी हूँ। अरे। और वा ई अपने आप ने वा जको पंडित समझती। ओहो। वा भाई पंडित जी उण लड़की रो सांदनी रो हगपण करण सारू। अरे। एन आपरे गांव बारे निकल गया। ओहो। बेवतो, बेवतो, बेवतो बहुत दूर गया न गंगासारी जी नाम तो हेंगों रे हुण्योड़ो हो। ओहो। एन काशी रे मो पूग गया। अरे। काशी रे मो पूग्या न उठे पूछ्यो न गंगासारी जी ने हेंग जाणता घर बता दियो। न होवे। सांदनी रे पिताजी गंगासारी जी रे घरे गया परा। न होवे। और एक दूसरो बात करी, ओळखाण बताई। न हो। एन अब गंगासारी जी रे वो पुत्र तो बड़ो वे गयो। न हो। हगपण करे जैड़ो होयो, परणावे जैड़ो होयो, 31-32 साल रो होयो। अरे। एन उठे बात करी, गंगासारी जी ने उण सांदनी रे पिताजी कह्यो, ओहो। म्हारे एक लड़की है। ओए। और उण लड़की रो हगपण करनो है। लड़की म्हारे 17-18 साल री है। अरे। और मैं तो हगपण कर तुरत ही ब्याव करूं। ओहो। गंगासारी जी मन में विचार देखियो, अरे भाग्य तो मैं बदल दिया। ओहो। अब है जको घर रिश्तो आवड़ो रिश्तो पासो जाणो नी सहीजे। ओहो। एन म्हारे जको लड़के रो हगपण मैं आज कर ही दूं। अरे। गंगासारी जी उणे जको वो सांदनी रे हाथे रिश्तो पक्को कर दियो। ओहो। आज गंगासारी जी मन रे मो बहुत बड़ा राजी कि मैं भाग्य भी बताऊं, ओहो, और मैं जिणो चाहूं उणो भाग्य बदल भी सकूं। बदल भी सकूं। अरे। एन आज मैं भाग्य बदलियो। ओहो। म्हारे पुत्र रो लेख एक मसुआरे री कन्या रे हाथे लिखियो। आज मैं भाग्य बदल और एक पंडित जी रे घरे म्हारे बेटे रो हगपण करूं। और पंडित जी म्हारे घरे वो रिश्तो लेन आया। आहो। अब है जको राजी राजी बे हगपण कर दिया। आहो। हगपण बीजा कर रवाना होण ढूका न उणे जको बेटी रे बाप कह्यो गंगासारी जी ने। ओए। गंगासारी जी, आप ही ज्योतिषी हो, आप तो है भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान काल हैंग देखो। ओहो। एन मैं तो इतो थारे जितो जानकार हूँ कोनी। अरे। पण खैर, आज तो वा म्हारी बेटी है, काले बहू बणन आपरे घरे आई। ओहो। तो उणो है जको वो हावो बीजो देख लो, के दन है जको आप जान लेणा हो, वो आप कनो ही मैं जको कहवाड़ूं। हवे। जिण समय रे मो वो हावा बीजा देख्या। आहो। वार, तथ, तारीख, टेम टेबल हैंग तय कीना। आहो। तय करन सांदणी रे पिताजी आपरे घरे आय गया है। गया है। आहो। अन जकी तारीख, तथ, वार तय कीना। हवे। उण तारीख रे अनुसार गंगासारी जी आपरे पुत्र री जान लेन उठे जको बेटी रे बाप रे घरे पूग गया। हवे। आज गंगासारी जी मन रे मो बहुत बड़ा राजी, बहुत बड़ा खुश, बहुत बड़ा प्रसन्न। आहा। अन राजी खुशी धूमधाम ऊं ढोल नगारा शहनाई रे हाथे आपरे पुत्र रो ब्याव कर अन सांदणी ने आज बहू बणान आपरे घरे लेन गया परा। हवे। वा भाई घरे लेन गया अन अठीने है जको महीनो 2 महीना होया। आहो। महीनो 2 महीना होया, एक दिन है जको उण सांदणी हवे। बैठी बैठी बात कर दी। आहो। और बात आ करी, आपरे होरे ने कह्यो, म्हारा तो थेटो ही नसीब खोटा हा। आहो। लेकिन भगवान म्हारे होमे जोयो। आहो। कह्यो कीकर? कीकर कहूं, म्हारे माँ बापे तो जन्म देन मने तो पाणी रे मो बहा दी। आहो। मरण सारू। अरे। खैर, म्हारा करम अच्छा हा न धरती रे माथे रहणे रो म्हारे ओहदो हो। ओए। दोणा पाणी ऊबा हा न थोरे घरे आणे रो म्हारो किस्मत लिखियोड़ो हो। आहो। इण वास्ते मैं जीवती री, अन जको पंडित जी रे घरे मैं बड़ी हुई। आहो। गंगासारी जी आ बात हुणी, मन में विचार देख्यो रे, थारा भला वे थारा। अरे। मैं लेख बदलणा तो सावतो। आहो। आ कहे कि लकड़ी री पेटी रे मो पैक अन गंगा नदी रे मो हाथ आई, वारे आ पुत्री जन्मोड़ी तो है नी। हवे। अन पेटी रे मो अण लड़की ने बाही मैं, हाँ। हाथ रो टोपो तो मैं हूँ दीजियो नी। अरे। मैं पाणी रे मो बहा दी, पाणी रे मो मिली है जको उण पंडित जी ने। हवे। म्हारे पुत्र रे हाथे हगण वेग्यो और मैं आ कदे ही नी चाहूं कि एक मसुआरे री लड़की म्हारे बेटे बींदणी बणन रेवे। हवे। म्हारे बहू बणन म्हारे घरे रेवे। आहो। अबे जको वोन मती वो इने जको घरूं बारे तो काढणी पड़ी। आहो। पण बारे काढो कीकर, कोई न कोई तो स्कीम करो। हवे। अन कोई कोई है जको योजना सोचो। अरे। गंगासारी जी आपरे पुत्र ने बारे कठे ही है जको काम काज हारू मेल दियो। आहो। अन उणे जको आपरी बहू ने कह्यो। आहो। कह्यो, बहू म्हारी बात हुण। म्हारे जको आज एक कोई मन रे मो बात आई है। अरे। मैं आपने एक काम भळाऊं। आहो। अन उण सांदणी कह्यो, होरा जी, थे आज दिन तक मने कोई काम भळायो नी। आहो। और न मने कोई काम रो कदी कईं कह्यो। आहो। आज आप मने कोई काम भळायो है, आहो। तो मैं आपरे काम ने ना दूं को नी। नी। और नी मैं आपरे काम ने नटूं। आहो। आप जको काम मने भळाओ, वो काम मैं राजी खुशी कर देऊं। देऊं। अरे सा, अरे। वाह भाई, आ कह्यो, गंगासारी जी कह्यो, देखो म्हारी है अंगूठी। आहो। अंगूठी मैं फेंकूं इणे जको जमना रे मो। अरे। अन आप है जको अंगूठी ने होदन पासी लेन आवो, तो म्हारे घरे आवणो। आहो। अन अंगूठी अगर थोने नी लादे, आहो। तो नी तो म्हारे घरे आवणो और नी थोरे पीर जावणो। पीर जावणो। हवे। अब उण सांदणी मन में विचार देख्यो रे, आ म्हारी केड़ी कसौटी है। आहो। आ म्हारी केड़ी परीक्षा है। आहो। होरे जी अचानक आ बात करी क्यों? हवे। म्हारी कईं गलती है, कईं म्हारा दोष है, मैं कईं जको गुनो करियो, मैं ओरो बिगाड़ कईं करियो? हवे। एक भी अंगूठी मैं फेंकूं, हाथों फेंके न बा लावणी मैं कीकर होदूं? आहो। खैर कोई बात नी। होरे जी आज पहली बार काम भळायो। आहो। अन इण काम ने मैं आज नटूं तो म्हारे जैड़ो मोळो कोई मिनख है को नी। नी। अरे। उण लड़की कह्यो, होरा जी, आप है जको अंगूठी ने भले ही फेंक दो, मैं लियाऊं। आहो। अब होरो जी कह्यो, अंगूठी मैं फेंकूं नी। अरे। अंगूठी मैं काले गंगा रे मो स्नान करने गयो। आहो। उठे म्हारे अंगूठी पड़ गई। ओए। आप है जको लेन आओ। आहो। वा अंगूठी गंगा रे मो फेंकी नी। आहो। वा एक कोई मछली ही। ओहो। उण मछली वा अंगूठी है जको खागी। अरे। अंगूठी वा मछली खागी और मछली है जको पाणी रे हाथे बहती, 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 बहती बहुत दूर तक गई परी। अरे। आ सोंदणी एक दिन उण है जको अंगूठी ने उठे होदी, 2 दिन होदी, पण गंगा रे पाणी रे मों ही। ओहो। और पाणी रे मों कोई अंगूठी लाधे नी। हाँ। अंगूठी बोने जको सांदणी लाधी को नी। अब मन में विचार देख्यो, पाछी ससुराल जाऊं तो ससुरो जी कही अंगूठी लाई कोनी। अरे। और पीर जाऊं तो माता पिता कही तू किणे आगे हूं आई। ना हो। और सुसरे जी तो पीर जावण रो मना कियो। ना होए। पति देव मारा घरे नहीं। ना हो। और सासू तो मारो सपोर्ट करे नहीं। ना होए। ए भगवान ईश्वर परमात्मा, आप भेळा हो, एन आप है जको मने सद्बुद्धि देवो। ना होए। और मारो है जको मार्गदर्शन करो। करो। ना हो। इयों कर बा लड़की उठूं रवाना हुई है। ओहो। एन उठूं बेवतो, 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 बेवतो बहुत दूर गई है। अरे। आपरे गांव बारे गई है। ना हो। एन अड़ने तो शाम रो वक्त है। ना हो। गांव बारले पाए, गांव रे किनारे एक कोई घर हो। ओए। वो एक घर हो, उण घर रे मो है जको पति पत्नी दो ही रेवता। ना हो। अवस्था वांरी खासी होगी। ना होए। 50 एक साल री अवस्था होगी। हाँ हो। वे पति पत्नी गंगा रे किनारे ज घर हो। हाँ हो। पर संतान ही कोनी और आ लड़की सांदणी बेती बेती वांरे गई परी। ना हो। अब वांरे घरे गई है, है जको उण आदमी पूछियो, रे बेटी, थू कुण है? ना हो। कहो, पिताजी मत पूछो, मारो नाम सांदणी है। ना हो। आभे नोकी है, धरती झाली है। ओए। एन मैं दुखिया रूं, मारे जको कोई धणी है को नी। वा भाई, वे जको पति पत्नी दोई हा। ओए। एन बांए मन रे मो विचार कियो। आहा। अब जको बे कहूं गांव धणिया उठे रा। गांव बारले पाए वांरो घर हो। ना होए। एन उठे जको बे गांव धणी कहलावता। ना हो। गांव धणिया, पण भगवान बोने जको संतान को दीनी। ना होए। एन गांव धणियो कयो, बच्ची, थारे जको कोई लारे धके नी वे, तो मैं थारा माँ बाप। ओए। एन तू मारे घरे रेबो कर। ना हो। अब लड़की उठे बोने कयो ही नी कि भाई मैं कुंवारी हूँ, कि मारो ब्याह होणो है, कि होड़ो है, कोई बात नी करी। ना हो। एन माँ बाप ने होस तो वही वे, लड़की बड़ी वे जणो। ना हो। बोए जको गांव धणियो मन में विचार देखियो, भाई आई है तो 12 महीना तो कमो कम अपणे घरे रह जणो, पछे परणान आपे घरे मेलो। हाँ। या पछे कोई ढंग रो आदमी वे, एन पावणा हकरा मिल जावे तो अपणे घर जमाई राख दो। आहो। ए तो अपणे ओए जो धन संपत्ति है अन लड़की रे। एड़ो है जको मन रे मो विचार कियो। आहो। अब सांदणी ने उठे राख दी। ना होए। अबे जको 1 साल बीतो है, 2 साल बीता है, 3 साल बीता है। ना हो। अड़नू देखो, उण है जको पंडित जी रो, गंगासारी जी रो लड़को वो घरे आयो। ना होए। एन गंगासारी जी मोळा मोळा बैठा, एन आपरे बेटे ने बात करी। ना होए। कहो बेटा, बींदणी गंगा रे तीर माथे गई। एन उण जगह पग सूको जको गंगा रे मो पड़ गी है। एन वा पड़ती खत्म हो गई। ना होए। एन अब है जको थारो भळे कठी हगपण कर थने बेर को परणा। ना होए। अब उण गंगासारी जी रे लड़के कहो, पिताजी मारो ब्याव करो तो मैं उण टाबर ने देखूं। ना होए। देख अन पछे जको उण हाथ में ब्याव करो। ना होए। गंगासारी जी कहे तो मारे भेळो हाल जा। हाँ हो। मारे हाथे हाथे हाल, एड़े जो कठी जावो, एने जको थारे दोई रो टाबर वे, एने उण हाथे थारो हगपण कर, थारो ब्याव करवा दो। अरे। वा भाई बे उठे जको बेता बेता मन रे मो विचार देखियो, फलाणो फलाणो आगे गांव है। हाँ हो। उण गांव रे मो जावो, उण गांव रे मो पंडित रा घर घणा ही है। एन कोई कोई है जको थारे लायक टाबर होई। ना होए। कोई न कोई तो टाबर है जको आपन ने देई। एन उठे जान थारो है जको हगपण करवा दे। ओए। वे यूं करने जको उठूं है जको पाळा पाळा रवाना होया। हाँ हो। पहला री टाइम रे मो कोई साधन होता कोनी। हाँ, हाँ। एन कनी कनी रुपया टका आला होता तो कनी कनी बळद गाड़ी, ऊंट गाड़ी, घोड़ा गाड़ी होता। अरे। एन बाकी घणकरा मिनख तो पैदल ही जावता। जावता आवता। हाँ। वा भाई, अठनू तो गंगासारी जी उणीज गांव रे मो गया, एन आगे गांव धणियो रो वो मकान देख्यो। ओहो। एन उणी दिन कऊं होयो कि मछुआरा कोई मछलियों पकड़ लेन आया, उण गांव धणी रे घरे है जको वे मछलियों दीनी। ओए। एन वे उण जगह मछली कोई काटी, मछली रे पेट रे मों बा अंगूठी निकल गई। आहो। अंगूठी वा सोन री देखी, मन में विचार देखियो, रे म्हारे सुसरे जी कहे जकी अंगूठी तो आई है। आहो। सुसरे जी कह्यो कि अंगूठी पासी मिले तो म्हारे कने आवणो। आहो। म्हारे घर में आवणो और नी अंगूठी मिले तो नी पीर जाणो, नी पासो अठे आवणो। आहो। आज अंगूठी मिल गई, एन 4-4 साल हो गया। आहो। अब मैं आप ही तो म्हारे हारे जाऊं कीकर, पण खैर, मैं तो उणे हाथे फेरो खादो है, परणीजी उणे, आहो। तो जावते मने हंको आवे को नी। इयो बा विचार करन अंगूठी आपरे हाथ रे मों घाल दी। आहो। अंगूठी आपरे हाथ रे मों घाली। आहो। है, अठीनू है जको वे गंगासारी जी न गंगासारी जी रो बेटो दोनों है जको उण गांव धणी रे उठे पूगा। आहो। और गांव धणी घरे बैठा, आहो। हमासार पूछ्या, गंगासारी जी ने बे हैंग ओळखता। आहो। बारे आपस रे में मित्रता ही। अरे। कह्यो, पंडित जी, आप तो भला पधार्या, हाथे एक म्हारो पुत्र है। ओहो, आपरो पुत्र है तो वो म्हारो ही पुत्र है। आप है जको इतनी बैन आया, कष्ट कियो, आज तो म्हारो आंगणो ही पवित्र वे गयो। धन घड़ी धन भाग, एन आज है जको पंडित जी म्हारे घरे मेहमान आया हो, एन थारी है जको अच्छी खातरी करूं, एन आप है जको अठे विराजमान हो। अब देखो, उण है जको गांव धणी आपरे बेटी ने कह्यो, बेटी, एन आप है जको पवित्र जल लाओ, पवित्र जल लान अच्छी है जको पवित्र रसोई बनावो। रसोई बनान पंडित जी ने जिमाओ। पंडित जी कहे, नहीं, नहीं, रसोई तो मैं म्हारे खुद बनान जीमूं। तो कई कोनी पंडित जी, थारी रसोई थे थारे खुद बनान जीम लो। अरे। वा भाई बा रसोई अब है जको बनावण ढूका है, रसोई बीजी जीमी है। गांव धणी मन में विचार दे, उण लड़की एक दिन बात करी कि मैं पंडित जी रे घरे बड़ी हुई और म्हारे माँ बाप पंडित जी है। अब है जको लड़की री आ बात हुणोड़ी ही, गांव धणी कह्यो, भाई लड़की रो ब्याव नी है तो ए हगपण करने वास्ते जावे गंगासारी जी आपरे पुत्र रो। क्यों नी आज म्हारी लड़की री बात करो, एन म्हारी लड़की रे हाथे गंगासारी जी रे पुत्र रो ब्याव हो जावे, हगपण हो जावे, तो मैं मित्र ही होन बहुत बड़ी है जको खुशी हुई मने। एन वो एक हमारे एक वायरल when song, एक दिन गंगा रे तीरे मिल गया दो बिछड़िया प्रेमी। प्रेमी। घड़ियो हूँ साधे म्हारो, बोली यूं तारामती रानी। ना हो। अब देखो, उण लड़की ने कह्यो, बेटी, अठे आओ। ए जको लड़की ने बुलाई, गंगासारी ने बात कीनी, आ म्हारे लड़की है। ओए। और आपरे पुत्र रो हगपण इण हाथे करो तो ब्याव करवा दो। ना हो। अब है जको गंगासारी जी री नजर उण लड़की रे माथे पड़ी है। ओए। एन लड़की रे पति री नजर आपरे, ए जको उण सांदणी रे माथे पड़ी है। ओहो। उण समय रे मों है जको उठे बा बात है चेंज होगी। ओहो। मन रे मों विचार देखियो रे, ओ कीकर वे सके। एन गांव धणी कह्यो रे गंगासारी जी कई होयो? आप है जको एकदम यूं आंखियों बंद कीकर करी है? ओहो। नींद आवे कहूँ? उण समय में गंगासारी जी कह्यो, आ बात नहीं है, बात तो कुछ और होगी। आहो। तो ये होयो कीकर? जड़े गंगासारी जी रो बेटो बोल्यो। आहो। कह्यो, पिताजी, आप तो कहता कि सांदनी तो गंगा रे मों डूबन खत्म वेगी। अरे। और आ सांदनी जीवित बैठी है। अरे। ते कूड़ कीकर बोलिया? आहो। अब है जको गंगासारी जी मन रे मों विचार कियो, पुत्र मने माफ कर दीजे और इण सांदनी धकी मैं माफी मांगू, मैं जको मिनखों रो हेंगों री भाग्य बताऊं, तो थारो भाग्य भी मैं पढ़ियो। आहो। म्हारे मन रे मों विचार हो, मैं थारो भाग्य चेंज कर दूं। आहो। पर थारो भाग्य मैं चेंज नहीं कर सक्यो। खैर, देखो देखो नी, गंगासारी जी उण लड़की ने कह्यो, बा अंगूठी कठे? आहो। आपरे आंगली रे मों काढ़ अंगूठी दीनी के आ आपरी अंगूठी। आहो। गंगासारी जी उण सांदनी रे आगे हाथ जोड़िया, माफी मांगी। सांदनी कह्यो, नहीं, माफी मत मांगो। अरे। कह्यो, पुत्री, बेटी, मैं जको भाग्य बदलना चावतो, हाँ। लेकिन विधाता रे जका एने जको कर्मों रे मों नसीब रे मों लिखोड़ा है। अरे। वे भाग्य तो पक्का है, वे भाग्य कोई बदल नहीं सके। ओहो। तो उण लड़की कह्यो, सुसरा जी, भाग्य है कई? उण गंगासारी जी रे बेटे कह्यो, पिताजी भाग्य कई हां? लेकिन अब है जो गंगासारी जी किणी बात नी बतावे। बेटे ने कह दे के आ मसुआरे री लड़की है, तो बेटो मन रे मों कई जाणे। लड़की ने कह दे कि तू मसुआरे री लड़की है, फलाणे फलाणे री बेटी वे, तो है जको केड़ी बीती। नी तो ओने है जको कोई बात रो पतो नी लागणो सहीजे। एन पंडित जी कह्यो, देखो मैं म्हारे मन री बात म्हारे मन रे मों ई है। मैं मन में विचार देख्यो कि म्हारे पुत्र रा भाग्य मैं देख सकूं तो मैं बदल क्यों नी सकूं? इण वास्ते मैं सावतो, पण मैं बदल नी सक्यो। एन अठीने गांव धणियो कह्यो, अरे पंडित जी, आपरी बात समझ में कोई नी, हुयो कीकर? कह्यो धणियो, आज जको म्हारे पुत्र वधु ही है। अरे। इणे हाथे पहला म्हारे बेटे रो ब्याव होयोड़ो है। तो अठे तो इण बात रो मैं कई कूं आपने, एन भूल हुई जके में तो कोई फर्क है कोनी। मैं कोई भाग्य बदलणो सावतो, पण भाग्य मैं हूँ बदलीजे कोनी। अरे। अब है जको उण गंगासारे जी उण सांदनी ने ले एन आपरे पुत्र रे हाथे पासा आपरे घरे आया। एन उण गंगासारे जी रे एक पुत्र हो, उण पुत्र री पत्नी वा सांदनी ही री। और वा ई वांरे घरे रेवती। जद के जका कर्मों रे मों, इण मुकद्दर रे मों विधाता लेख लिख दिया नी, बे लेख न तो राई घटे न तिल बधे। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोय। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। और वे तो सावता बा मरगी वेला, लेकिन वा मरी नी और लास्ट में हागे ही उण पुत्र रे हाथे वा जको पुत्र वधु बण पासी घरे आई। तो जको बड़े आराम रे हाथे रेवे, एन खाया पिया राज किया। तो उम्मीद है दोस्तों, आपने कहानी या बात अच्छी लागी वेला। अगर आपने ओ वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक कर दीजो और चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।